का करे जाए, का नहीं करे जाए, समझ नहीं आय। ना कोई काम, ना धाम, खाली पीली ठेले बर आम आदमी। अब पैसा कौड़ी तक नहीं है, कहीं पान बीड़ी गुटखा खाए बर जाए रहितेंव तो किथों ते बड़ा साले करे जाए, त का करे जाए, का काम ला सोचे जाए, साले समझ में नहीं आथे। अच्छा, साधु सन्यासी बन जथों बाबा, पैसा लूटे काम करहूँ, लंत फंत बोल बालत जाहूँ, ये लगही, वो लगही, कुकरा भेड़ा लगही, घर ला बंधवाए लगही, पूजा पाठ करवाए लगही, मानबेच करही। चल रे ददा, साधु बाबा बनहूँ अउ मस्त गांव में घूमहूँ फिरहूँ, आय लुटाई काम करहूँ, है ना? चल मोला का है, बढ़िया काम है, एक नंबर। चोर लगेन, पुलिस लगेन, कचहरी लगेन, अदालत लगे, लूटना है भाई, मंगइया आदमी तो, आय। चल, अच्छा दिमाग कइसे यार, तैयार हो जाथों। चल रे ददा, चलना चाहिए, आय। ये काय लिखा है बोर्ड में, अढ़ैत कढ़ै। चल, एक आध झन धूर हिंचे मिलना चाहिए, अड़हा आदमी तो मिलबेच करही। उकरे घर थोड़ा लंबा चौड़ा फेंक दूं, मोर कामेच का है। चल, इहिंचे चलना चाहिए। हे भोलेनाथ। हेलो, हाँ जी। हाँ जी। हेलो। हेलो। हाँ, कब आबे? हाँ, एक आध दू दिन के बाद में। तो जल्दी नहीं आते छुट्टी लेके जी? नहीं ना, अब 2 दिन तो बाँचे हे, 2 दिन के बाद में पहुँचत हूँ। हाँ, एकदम अच्छा नहीं लागे, सूना सूना लगथे। कब आबे जल्दी? अब धान पान बने होए? हाँ, धान पान बढ़िया हो रहिसे जी, बेचवाए हवा। हाँ। 50,000 के होइस हवय। हाँ। हाँ। तब ना 20,000 ला लेबर पेमेंट के दे देबे। हाँ। अब बाकी जो 30,000 रुपया बाची ना, हाँ जी। ओकर बर मैं आहा ना तो तोर बर कुछ कहीं लेहा। हाँ, ले ठीक है, तो जल्दी आ जी। ले ना, 2 दिन और रुक जा। हाँ, ले ठीक है, तो बढ़िया आबे हो ना। हाँ। हाँ, ले रखा तो जी। हाँ, ले रख। हाँ। अच्छा, त इकर घर अभी 50,000 है, काबर कि मैं फोन में सब बात ला सुन डरे हूँ। इही ला धूर उतारना चाहिए। साधु भेष में बन के जाके कोई न कोई समस्या कर दूँ, तहन वो राजी हो जाही, बोहनी बट्टा हो जाही दादा। अउ कइसे नहीं मानही साधु सन्यासी के बात ला। राम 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 भोलेनाथ, जय भोलेनाथ, भोलेनाथ जय बाबा। हाँ बाबा। कुछ दान दक्षिणा अर्पण करो। हाँ। राम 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 राम। जय भोलेनाथ, जय शंकर। ओम। जय भोलेनाथ, जय बाबा। जय भोलेनाथ, जय शंकर। जल्दी से विदा करो बेटा, जल्दी से विदा करो बेटा, टाइम का लगाथो बेटा। चाउर तो नहीं है बाबा, ये दे 20 रुपया रहिस, धर लेवा। ए ले बाबा, चाउर तो नहीं। बैठो बेटा, बैठो बेटा, तोर हाथ ला छुए हो बेटा, तोर ऊपर बहुत बड़े समस्या है बेटा। सही बाबा। बहुत बड़े समस्या है बेटा। ते एक बार मरते मरते बचेस बेटा एक्सीडेंट ले, याद कर बेटा वो दिन ला। हाँ, हाँ, हो। और तोर ऊपर एक ऐसे गंभीर समस्या है, इतना परेशानी म हस कि तोर घर भूत के आवास है बेटा। भूत प्रेत अभी 2-4 दिन हो गए तुम्हर घर में प्रवेश कर डरे हे बेटा। एकर कारण तोर पति देव घर में रहना पसंद नहीं करे, वो दिल के बात ला साफ तोर पति देव नहीं बतात होही बेटा। एकर कारण तोर पति देव वास्तव में बाहर गए हे। हाँ, गए हो, गए। बेटा, कुछ क्रियाक्रम करा ले बेटा, नहीं ते तुम्हर घर सब तिड़ी बीड़ी हो जही। पूजा पाठ करवा ले बेटा, घर बंधैया मैं हूँ बेटा, तब बच पाहू, नहीं तोर आदमी जो बाहर गए ना, वो वही तरफ स्वर्गवास हो जाही। अब पूजा पाठ करा डालो बेटा, नहीं तुम्हर ऊपर बहुत बड़े समस्या है बेटा, मैं सब नहीं जानों बेटा। तो बाबा सुन ना। हाँ। लेकिन ए पूजा पाठ में मोर पति ला दितकी कन भी विश्वास नहीं है। अउ ला वो जाने अउ तुमन जानो, ये संत बाबा के कहना ला मान के आजकल लोग चलथे बेटा, उकर भरोसा सब आधारित रहिथे। हाँ, हम तो बाबा आदमी हन, जहाँ जाथन, जो मन में जो दिल के बात ला जो देखथन सामने वाले के, हमला सब चीज ऊपर वाले के देन है बेटा, सब जानकारी हो जाथे। ठग विद्या भी तो चलत हे बाबा। ना, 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 पाखंड के ढोंगी बाबा कतनो है, लेकिन सत्य में चलने वाला बाबा ढोल ढोल बाबा कहात लगे, ऑल इंडिया में फेमस हों बेटा। जेला बोल दे, ओला करके होही वो काम। नहीं तो नहीं मानी तब मैं करवा दा, हाँ। तोर ऊपर बहुत बड़े शनि गिरह है बेटा, पूजा पाठ करवा लो, नहीं तो फिर ये सब चीज मैं नहीं जानों भाई। सही बात ला बताना बाबा के फर्ज बनथे। ले न त बाबा, तहीं कर देता। मैं सब चीज के पूजा पाठ वगैरह, पानी वानी, छीत छात के लेथों, त एमे कुछ खर्चा लग सकथे बेटा। ले न त का होगे, 200-300 के तो बात हे। 200-300 के बात, कोई चोंगी माखुर पहुँच पहुँच खाहूँ 200-300 के? बड़ा तुमन जानो भाई, किरिया करम पूजा पाठ करवाहू त कराव, नहीं त फेर रहन दो, मोर काम हे बताना। त कइसे, त बनेच खर्चा दिही का? एमे 50,000 रुपया खर्चा लगही पूजा पाठ के गिरह तोड़ई में। 50,000? 50,000 रुपया लगही भैया। अब कराहू त जानो, नहीं भी कराहू त मोर का जाही। लेकिन ओतका तो पैसा नहीं हे महाराज। तो पर भी बताओ ना बेटा, कतना पैसा केस हे, बताओ, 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 हम बैठे हन ना, बताओ। तभो ले 20-30 हजार दे दो। 30,000। अब चलो भाई, नॉर्मल आदमी हों, मीडियम वर्ग के, जइसे हावे वइसे शक्ति करत हों। चलो, 30,000 रुपया में बन जाही। ये पूजा पाठ ला वो अगले साल करवा लेतेंव त। ना, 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 अगले साल वाले काम नहीं, एक महीना करारबंदी लगे हे। एक महीना के अंतर्गत एक तो ते खतम हो जाबे, नहीं तोर पति देव खतम हो जाही बेटा। तेला तुरंत करवाहू तभे बनही बेटा। हाँ या नहीं करके बोलो, नहीं त मैं चलते बने बेटा। ले, ठीक हे, ठीक हे, ठीक हे बाबा। हाँ? हमर दूनों झन बढ़िया रही, अच्छा रही, हमर पूजा पाठ ला कर देते। हाँ, हाँ, हाँ। है ना? चल ठीक हे, हाँ। हाँ, ले ठीक। ठीक हे, थोड़ा पानी वानी छीत छात देथों सबसे पहले तोर में बेटा। ओम शंकर। ये बेटा, चलो थोड़ा घर तरफ, घरों में थोड़ा पूजा पाठ कर देथों। हाँ। ओम शंकर शंभो। ओम शंकर। ओम भोले, जय शंकर शंभो। ये बेटी, हाँ, माँ। अब घर ला बांध डाले हों, शनि गिरह सब तोड़ डाले हों। अब थोड़ा मनी पैसा ला थोड़ा ला दे। हो गे? हाँ, हाँ, पूजा पाठ हो गया। हो गे? हाँ, हाँ, हाँ। अइसे अइसे पानी ला छीत देता, हो गे? अरे, को मैं डीजे लगवा के का डांस करों? आ जाना। अरे, पूजा पाठ हे, अगर सब शनि गिरह तोड़ ठाड़ डाले भाई, पैसा जल्दी लाओ ना। हाँ, कछु नहीं होना चाहिए ना। कुछ नहीं हो, विश्वास में करवाए हे, तो पानी जैसे तैसे छीत ना, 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 ये अमृत पानी हे बेटा, अमृत, अमृत पानी। हाँ। मनी ल थोड़ा जल्दी से। ले लात हों। चल रे दादा, पहली बोहनी एकरे घर ले कर लेथों, फिर मालामाल हो जाहूँ। 30,000, ये साले 50,000 में 30,000 के मांग ल करे हों, अब 20,000 रुपया नगदी ऊपर कर बचत हे, ओला कइसे करंव? चल, ओकरो जुगाड़ ल मैं जमा लूँ। ये जल्दी से लाओ। हाँ, हाँ, हाँ। ले, माँ, ले, हाँ, माँ, हाँ। ले। ये दूनों हाथ लगा के, हाँ, पैसा ल गिन लेथों। ये पूरा 30,000 हे ना? हाँ, गिन ले, गिन ले। हाँ, हाँ, हाँ बेटा, हाँ। आज धान बेचवा के लाहन गा। हाँ। नीचे डाहन ला छू लो, ये पैर ला छू लो, पैर ला छू लो। छुए ला? हाँ, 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 चलो। अब बढ़िया रहे ना, हमर दूनों पति पत्नी। एकदम आराम से रहो। जय भोलेनाथ, जय शंकर। चलत हों बेटा ना। हाँ। जय भोलेनाथ, जय शंकर। जय भोलेनाथ, जय शंकर, काली वाली, खप्पर वाली, तेरा बचन कभी ना खाली। कइसे? बैठ बाबा जी, पालागी गा। खुश रहो, खुश रहो बेटा, खुश रहो। कइसे आप मन ह, कइसे उदास टाइप में बैठे हो जी? अब का करंव, मोरो जोड़ीदार ह नइ हे। हाँ। अब लइका के बर बिहाव कर देतेंव कि मतलब सोचत विचारत बइठे हंव। अच्छा, अच्छा, अब अच्छा। कई ठी गांव ल घूम डरेंव, मतलब जान ले 17 ठा। हाँ, हाँ, हाँ। अब वो समस्या मोर हेल्प होबे नइ करत हे महाराज। 16-17 गांव अइसे काबर घूमत रहे भाई? कोई परेशानी में पड़ गे तइसे लगत अब वो भाई। लइका के अब शादी कर दूं कहिके घूमत रहेंव रिश्तेदारी में। अच्छा, लड़की हे, हाँ, लड़का हे? लड़का हे, लड़का हे मोर। लड़का हे? हाँ। अच्छा, हाँ, फिर? तब अब वो कोनो गांव में मिलबे नइ करत हे। कोनो गांव में नइ मिलत हे? नइ मिलत हे गा। अउ लड़का कहाँ हे? ये जे हवय, आ तो गा। थोड़ा बुलाओ तो। बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। ये जी। बैठ जाओ। प्रणाम बाबू जी। खुश रहो बेटा, खुश रहो। हाथ ला देखा बेटा। अबे शौच गे रहे ते, हाथ वाथ ला नइ धोस का? अरे बाबा जी, साबुन में। अरे जेवनी हाथ ला देखा, गलती मोरे होगे बेटा। सीधा रख, सीधा रख। बेटा बहुत खतरा में हे तू। बहुत शनि लगे हुए हे। हाँ। भूत प्रेत के छाया पूरा बतात हे। हाँ। 2-4 साल के बाद में आपके हाथ से बेटा बोचक जाही। एमे बहुत बड़े खर्चा पानी लगही भाई। एला आप मन जानो बहुत, ये तो पूरा कट गे हे, देखो ना। हाँ। पूरा भूत प्रेत के साया पकड़े हे, शनि गिरह लग चुके हे। अगर चाहो ते कुछ खर्चा पानी करे के हिम्मत हे, एला मैं तोड़ देथों, कल तुंहर शादी पक्का लग जाही, फिट हो जाही। हाँ, हाँ, हाँ। है ना? हाँ। कुछ खर्चा पानी में आ सकथे। हाँ। आप मन, मैं बतला देथों कतेक तक के खर्चा पानी आ सके। हाँ, हाँ। काबर के क्रियाक्रम ला पूरा तोड़वाए लगही। हाँ। नहीं तो तोर हाथ से बेटा ह, नवयुवक ह, नौजवान ह, पूरा हाथ से निकल जाही। एमे क्रियाक्रम कराए के, हाँ। एकर शनि गिरह ल टोड़े के, हाँ। मात्र 10,000 रुपये खर्चा बैठी बाबा। 10,000 में अब कैसने महाराज, तो 10,000 में मोर बेटा के शादी हो जाती जब। ओला आप मन जानो भाई, ओकर ऊपर शनि गिरह लग मोरो घर कुरिया, ये मतलब सब ला देखत हे जे स्थिति ला, गरीबी के। अच्छा, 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 अच्छा। तो मतलब जान ले कुछ इज्जत होही तो बता भैया। मैं बता दूं ना, 10,000 से, 10,000 पड़त हे। नहीं, हाँ? नहीं बाबा जी, कुछ कम कर ले। अब तुमन तो बाबा जी, अब मोर बेटा के कोनो किसम से तो हो जाती। चलो ठीक है, 5,000 रुपया में मैं शनि गिरह ल एकर समाप्त कर देथों भाई। ले ठीक है। हाँ, हाँ, हाँ। लेकिन नकदी धरे हो ना पैसा ला, शनि गिरह ल तोड़हूँ तेकर। अब ले ना, मैं अपन बेटा ला तोर संग में भेज दहूँ, हमला धान ला धरा के। हाँ, हाँ। वही को बेच दीही। हाँ, हाँ। अउ वही को धान मोर बेटा तोला दे दीही। अच्छा, अच्छा, अच्छा। धान ला बेच के पैसा मोला रास्ता में दे दीही। हाँ। चल, यही कर एक मंत्र, एकर बाद में घर वर में थोड़ा बांधना उंधना पड़ही। हाँ, हाँ। आँखी मूंद ले बेटा, दोनों आँख ला मूंद ले बेटा। ओम तत् ओम संगे तहूँ मूंद ना। हाँ, अच्छा। चल ना, थोड़ा घर में, थोड़ा घर तरफ चल ना, थोड़ा से पानी वानी दिखा दे, दिखा दे, दिखा दे, दिखा दे। ओम तस्मै तुम। ए, बेटा। हाँ, बाबा जी। चल ना, ये धान पान कदे डहान हे, ते दुकान में धान वान ला बेच बांच के दूहूँ। चल ना बाबा जी, बेच के दे दो। ले, चल, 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 चल। पूरा पटाई देबे एखर ला भाई। हाँ, हाँ। हाँ। चल बाबा जी, मैं आत साइकिल में धर के ला। धान ला साइकिल में धर के लात हस? हाँ। मैं दुकान कर खड़े रहूँ? हाँ। चलो ठीक है बेटा। अरे यार, वो भी अतिक जान हो गए, धान बेचे बर गे, अभी तक ले नहीं आत हे। अब इही कर मोला खड़ा कर दे हे, देखत देखत दिमाग खराब हो गए। ये साले आतेच होही, अउ देख लेता हूँ 10-5 मिनट। इतना दिमाग खराब। अरे। ए तो बाबा, आए? तोरे बर गए रहे। अच्छा, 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 हाँ, अच्छा। तोही देखत रहे का? अच्छा, ये कतना है पैसा? 5,000 है बाबा। गिन लेथों बेटा, पैसा हाँ। जाते बेटा। चलो ठीक है बेटा, धन्यवाद बेटा। दूधे खाओ, दूधे आँचो बेटा। हाँ बाबा। चलो, चलो ठीक है, चलत बाबा। ठीक बाबा जी, हाँ, है ना? हाँ। चलो, जय शंकर, जय भोलेनाथ। चल यार, अब कल के तो बिजनेस उजनेस कर डले हँव गाँव में, अब कोई दूसरा गाँव वाँव निकलना चाहिए, काबर कि गाँव भर तो पूरा घूम के मांग जाँच डरे हँव, बने असन बोहनी बट्टा हो गे। तभो ले एक घांव ट्राई अउ कर लेथों, काबर कि 20,000 रुपया वो पहिली बोहनी करे रहेंव, वो नोनी कर बाई कर अउ बचे हे। चल ना, एक बार अउ आजमा लेथों, दिमाग से काम ले लेथों, उहू पैसा ले लेथों, फिर 9 2 11 हो जाहूँ, दूसरा गाँव शिफ्ट हो जाहूँ। चल ले राम, जय भोलेनाथ, जय शंकर, ओम काले। खुश रहो, खुश रहो। हाँ, एकदम बढ़िया, बढ़िया है सब। सब बढ़िया। हाँ, एकदम। बैठ बेटा, थोड़ा अड़चन वाले बात है बेटा। कैसे बाबा? अरे, बीच में मैं अभी आए रहे हूँ। हाँ बाबा। तोर शनि गिरह ला पूरा टोड़ टाड़ के मैं चल देंव बेटा। हाँ बाबा। अब वो मसान ह मोर ऊपर समा गे हे बेटा। कले के बात हे बेटा। हाँ। मोला रात भर सोन नहीं दे हे वो मसान ह। कभी इति ल मारे, कभी उति ल मारे, कभी बाल ल पकड़े, कभी छाती में बैठ जाए। बड़ा मुश्किल हो गे बेटा, वो मोर ऊपर समा गे हे। त कैसे करे ल पड़ही त बाबा? अब बेटा वोला कैसे भी करके कहीं शीशी बाटल डब्बा म भर के ओकर कहीं ओला ले जाए लगही, वो क्रियाक्रम कराए बर थोड़ा खर्चा पानी के जरूरत पड़ सकथे बेटा, नहीं तो फिर मैं नहीं जानों बेटा। खर्चा पानी? सुन ना बेटा। हाँ बाबा। तोला समझदारी बिल्कुल नहीं है बेटा। जब तक के गांव में मैं हावों ना, हाँ। जब तक के गांव में हावों तो मोर पीछे पड़े बेटा। अउ कोई गांव से कोई बाहर निकल गए हो तो तुहर ऊपर शनि गिरह लग जाही बेटा, वो मसान तुहर ऊपर आ जाही बेटा। ओकर से फिर तोर आदमी जिंदा नहीं बचे, 15 दिन के अंदर खत्म हो जाही। नहीं, नहीं बाबा, नहीं, नहीं। त तैं ह तो कहे रहे बाबा, ये 30,000 में हो जी, बांध बांध के गए, तब तोर ऊपर झपाए, त हमन ला काबर समेटत हस? तो वही तो बेटा, जैसे मैं गांव से निकल गया हूँ, अभी मोर ऊपर समा हे, अउ मैं जैसे निकलहूँ, तहन तुहर ऊपर समा जाही बेटा, अउ 15 दिन के अंदर तोर पति देव खत्म हो जाही। नहीं ते शनि गिरह ल करहा दो बेटा। नहीं, नहीं बाबा। हाँ, एमे कुछ खर्चा पानी कर दो तो जिंदा रही पाहूँ, नहीं ते राइट हो जाहूँ। 20,000 रुपया नगद लगही बेटा। 20,000? 20,000 लगही बेटा, हाँ। त ओतका तो अभी नहीं हे, बनिहारो मन के देना हे महाराज। तुम समझ लो बेटा, जल्दी से 20,000 ला दे दो बेटा, नहीं ते मैं बाहर जाके क्रियाकर्म ला वहाँ वो तरफ करात रहूँ बेटा। जरूरी हे? बहुत जरूरी हे, अगर नहीं करहू फिर मैं जैसे ये गांव से कोई निकले हूँ अउ दन से तुम्हर ऊपर वो झपा जही। नहीं, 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 नहीं बाबा, हमन दोनों झन बढ़िया रहिन, मैं चाहत हूँ। ले मैं लात हूँ, अउ तो रुक जा 2 मिनट ना, मैं लात हूँ। जल्दी से लाओ बेटा, हाँ, ले जल्दी। दे, ले दे, ला। ओम शंकर, जय भोलेनाथ। अरे जल्दी से लाओ भाई, अरे जल्दी से लाओ, पूरा शरीर ला तंदूर रखे। अच्छा, अच्छा, 20,000 हे, हाँ, ओती हाँ। जाके मैं क्रियाकर्म करा दूँ, हाँ। अउ वही डाहन तहस नहस करवा दूँ बेटा। हाँ, ठीक हे ना। धन्यवाद बेटा। हाँ, ले पाँव पर। जय भोलेनाथ, जय शंकर। रही ना हमन दोनों झन। खुश रहो बेटा, खुश रहो बेटा। सुनत हस जी। सुनत हस? हाँ। ए दादा, आ गे हो जी। हाँ। अब एला का बोला गिस हे? अरे आत रहेंव त गिर गे हूँ। कइसे करत रहे तो? सीढ़िया उतरत रहेंव, गिर गे हूँ। ओ बाबा सही कहे रहिसे जी, कछु न कछु एदे दुर्घटना होहा कहिके, एदे हो गे। त कोन बाबा हो? कोन बाबा कहिथे, त एक झन बाबा आ रहिसे, पूरा एक एक ठन बताइसे, तोर बारे से, मोर बारे से, पूरा घर के बारे से। त एदे पैसा वैसा दे हँव जी, का क्रियाकर्म, का का कहिथे, पूजा पाठ करिस हव। त कोन पैसा दिए तैं? वही धान के पैसा ला दे पारे। या, काबर दे हे रे भाई तैं? तब एकदम बतात रहिसे जी, अब ये दे दे, सहीच हो गे, तब मैं दे पारे। या त ये सहीच के होही। ते तो लागे का जी? लागे हवा, लेकिन वो बाबा के कहे से लागे, मैं गिरे हँव भाई। त कतका दिए जी? 50,000 दे डारे जी। ओहो, अइसे काबर कर डरे जी तैं हा? अब घर के सुख शांति रही, अच्छा रही कहिके दे पारे जी, करवा पारे मैं। अरे, ये सब लूट हे, कोई बाबा साबा के बात ला झन माने कर तैं हा। अरे, उहीच बाबा हा ना तो अपन जिंदगी के बारे में नहीं जानत हे। हाँ, सही तो कहे जी। अउ कब मर जही ते जानत हे का वो? हाँ, सहीच नहीं जाने। त इसना चकलस म तैं हा मत फंसे कर तैं हा। ले न, गलती हो गई जी, अब घर के बारे सोच के कर पारे। आज के बाद इसना मत झन करबे अब। हाँ जी, हाँ। चल, ले तो खाना ना खाबे, चल। चल।